जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हूँ। तो संगवारी हो, हमन पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 6, जेकर नाम हवय घातांक, अंग्रेजी म बोलथन ओला एक्सपोनेंट्स। तो ओकर अंतर्गत हमन प्रश्नावली क्रमांक 6.2 म पहुँचे हन। तो आज मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 3 ला हल करके बताहूँ। तो अब प्रश्न क्रमांक 3 का बोलथे, ला पढ़थन। तो बोलथे, निम्नलिखित को धनात्मक घात के रूप में लिखिए। ठीक है, ये आपके सामने का हवय, कुछ प्रश्न दे हवय, चार ठो आप मन देख सकत हव। तो चारों प्रश्न के का हवय, घात ह ऋणात्मक है। ठीक है, आप मन ला दिखत है, घात ह ऋणात्मक है। एमा ऋण 3 है, ऋण 5 है, ऋण 4 है, ऋण 3 है। तो इही घात मन ला हमन ला धनात्मक रूप म लिखना है। ठीक है, तो ओकर बर आप मन ला ये नियम ला जाने ला पड़ही, जो मैं आप मन ला बताए हूँ कि जैसे कोई संख्या हवय, ठीक है, जेकर जो हर म हवय अउ ओकर यदि घात ह ऋणात्मक है, त ओला अंश म लेगबे, मतलब ऐसे होही, जस्ट परिवर्तित, त ओकर घात ह का हो जाथे, धनात्मक हो जाथे। ठीक है, तो यही का होथे, तरीका होथे कोई चीज, कोई घात ला ऋणात्मक ले धनात्मक बनाए के। यदि अंश म है त ओला हर म ले जाओ, और यदि हर म है त ओला अंश म ले जाओ। ठीक है, तो दूसरा रूप म इसे लिखाही कि यदि कोई संख्या धनात्मक है, ओकर घात ह, है ना, वो अंश म है, एकर नीचे म 1 नहीं लिखा तब भी चलही, लेकिन अंश म है बोलत हूँ तो बताए बर पड़ही कि एकर हर म जो 1 हवय, ठीक है, यदि धनात्मक है ओला ऋणात्मक बनाना है, तो ये का हो जाथे, इसे परिवर्तित हो जाथे। ठीक, तो अंश के संख्या यदि हर म आही तो ओकर घात ह धनात्मक है तेन ऋणात्मक हो जही, और यदि हर के संख्या ला अंश म लेगा तो ओकर घात म जो भी चिन्ह रही वो का हो जाथे, परिवर्तित। तो यही तरीका बस यही मन म हमन ला लागू करना है। ठीक है, तो आओ ये प्रश्न ला हल करथौं। तो देखो, ये मेर मैं लिख देथौं हल ए। ठीक है, ए ला जब हल करबो त ए ह का दे हे, 12 की घात ऋण 3, तो ओला ओकर नीचे म आप मन 1 लिख दो। ठीक है, कोई परिवर्तन नहीं पड़े, काबर कोई भी संख्या ला 1 से भाग देबे तो ओकर मान म परिवर्तन नहीं आवे। ठीक है, ओकर बाद येला आप मन लिखव, ये 1 ला ऊपर ले जाओ और का करो, 12 की घात धन 3 लिख दो। ठीक है, तो अउ ये मेर आप मन बता भी दहा कि ये कौन से नियम से होइच, तो नियम ला आप मन ला ये मेर बताए परही कि चूंकि जैसे कोई संख्या है a की घात m जेन ऋणात्मक हवय, तो ओला यदि हम ऐसे, ठीक है, एकर नीचे में का लगे है, 1 लगे है, ये अंश है, हर है, और यदि ये धनात्मक बनाना है तो का होही, ये ह नीचे डहर ऐसे आ जही। ठीक संगवारी हो, तो बिल्कुल ये लिख सकत हव, एकदम सही हवय नियम ह। आपके पुस्तक में ये 1 ला नी दर्शाए हवय, लेकिन आप मन ला समझाए बर मैं आप मन ला बिल्कुल लिख के दिखाए हव। ठीक है, तो यही एक तरीका हवय, है ना, लिखे के। तो ये तरीका से का होही, जेकर घात ह धनात्मक आगे तो ये धन ला नी लिखा तब भी चलही। तो उत्तर में यही प्रकार से आही कि 1 बटे का हो जही ह, 12 की घात 3। ठीक, अउ ये ए वाला हो गे। ठीक है, अब बी ला हल करके देखात हूँ। बी ला कैसे हल करना है, बी जैसे 19 की घात ऋण 5 है, तो ऐसे लिख दो आप मन 19 की घात ऋण 5 बटे 1। ओकर बाद ये 1 ला ऊपर ले जाओ, 19 जब नीचे आही तो ऋण के उल्टा का होगे, धन होगे। ठीक है, तो ये का होइच, 19 की घात 5। अउ देखो, सी ला जब आप मन हल करहू तो ये प्रकार से आही, सी ह का हवय, 3 की घात ऋण 4 दे हे, ओकर नीचे में 1 लगा दो, हर में 1 लिखा, कोई परिवर्तन नहीं आए। ओकर बाद एल जब बलधा नीचे लाहा 3 ला, तो ओकर घात का हो जही, धनात्मक। डी ला देख लो, डी ह कुछ ये प्रकार से है, 5 की घात ऋण 3, तो ओकर हर में 1 लिख दो, ओकर बाद एल परिवर्तित कराओ। ठीक है, 1 ये ला नीचे लेके आओ, 5 की घात यह धन 3 हो गए। ठीक है, तो ये तरीका से ये मन का हरे, आप मन के उत्तर हरे। ठीक है, ये प्रश्न मन के ये आप मन के उत्तर मिलिच। अउ सब्बे उत्तर म केवल अउ केवल ये वाला नियम ह का होहे, लागू होहे। ठीक है। एमा धनात्मक रहिस तेन ला ऋणात्मक बना देन, ठीक है। अउ आप मन चाहो तो एला अइसे भी लिख सकत हो, ये ऋणात्मक रहिस तेन ला धनात्मक बना देन। तो कहे के अर्थ यही है कि यदि कोई संख्या के घात ह ऋणात्मक अवस्था म हे, ठीक है, अउ ओला धनात्मक बनाना है त ओला नीचे लाय ल पड़ही, तो वही से धनात्मक बन जाथे, ठीक है। तो वही है, ये प्रकार से आप मन लिख सकत हव। यही सूत्र के हो है उपयोग। तो सब प्रश्न ला जब लिखहू त ये सूत्र ला भी बता दूहू कि ये वाला सूत्र से इकर उत्तर ऐसे आइच, ठीक है, ऋणात्मक ले धनात्मक होइच, ठीक है संगवारी हो। तो बहुत ही आसान हवय, ठीक है। यही आप मन ला सूत्र ला याद रखना है, ऐसे लिख सकत हव, बिल्कुल सही हवय, ठीक। तो संगवारी हो, कोशिश करहू वीडियो ला आप मन गरीब अउ जरूरतमंद लइका मन तक पहुँचाए के, ताकि वो लइका ह आर्थिक रूप से असंपन्न होए के बाद भी मोर वीडियो ला देख पाए अउ शिक्षा ला निःशुल्क रूप से ग्रहण कर सकय। अउ यदि जो समझाए के प्रयास करे हव आपके समझ में आए हे, तो वीडियो ला लाइक करे बर झन भुलाहू, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही, जब भी मैं आप मन बर वीडियो अपलोड करहूँ चैनल मा, त ओकर सूचना आप मन ला प्राप्त हो जही अउ सबसे पहले आप मन वो वीडियो ला देख पाहू। तो ठीक है संगवारी हो, मिलबो अगले प्रश्न के साथ, तब तक के लिए राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।